शोर बनाया सिंधी हर खेत्र में सिंधियुनि में जो नालो कमायो आहे और संतन महापुरुषनि जो आसीस आसीस कृपा लाल साईं जो झूलण जी आसीस वाह वाह जीअं गुजरात में गरबा हर कंहिं जाति जो नृत्य थींदो आहे गुजरात में गरबा थींदा आहिनि और पंजाब में भांगड़ा क्या बात है हिन भेण लाइ ताड़ी वॼायो हिन ॿुधाई भांगड़ा ये जोरदार भाई ताड़ी न वजायो घट में घट और महाराष्ट्र में लावणी लावणी और सिंधियुनि में थींदी अथव और जेकी भगत साईं कंवरराम साहब सजो साईं सतराम राम साहब भगत में थींदा आहिनि राग मां हाणे तव्हांखे ॿुधायां थो राग हुसैनी तव्हां सभु प्रोग्रामनि ते वेंदो मौज त लाल साईं जी सभिनी कंदा पर ही राग ॿुधण लाइ न मिलंदा तव्हांखे हा ॿुधंदव उहो हथ मथे करे ओ मुंहिंजो खटी आयो खैर सां सभु ॿुधंदव तव्हां हिकु सोन जो पयो क्या बात है त ही राग कॾहिं ॿुधंदव तव्हां सभु ॼाणू वेठा आहिनि महिरबानी बलो
यंग जनरेशन वो जेको चंपो झूलेगा जेको चंपो झूलेगा जो आयो ना झूलेगा आए मां झूलेगा ठीक मारो झूलेगा कभी को मार को कभी को नहीं को मार के जो कभी को नहीं को मार को के कभी को ना करो के साउथ अफ्रीका लेगोस परफेक्ट में जाते जाते सिंधी रहंदा दुबई अकोला में आवा साईं कवाला में मेले में साईं हां असा कुछ न छडियो हाय पर में आयो छो त हां दिल्ली में भी मिलिया थे छो त भगत साहब हां हां यंग जनरेशन में कोई भगत नथो थी असा जो दादा जेठे रामवाणी साहब सॼी भगत ते हिकिड़ी कहाणी लिखी आहे किताब ॿुधाईंदा किताब सॼो किताब सॼो किताब लिखो हा ऐं हिंदीअ में हिन भेण ट्रांसलेट कयो आहे छा नालो सिंधी संगीत जोरदार ताली असां रुगो भली पैसे खे न ॾिसी करे सिंधी भगत कायम करण जी पूरी कोशिश कंदा आहियूं त असांजो नृत्य कायम हुजे ये नहीं सही सिंधी भगत कायम हुजे और सिंधी साखियूं सिंधी लोईड़ा सिंधी लोली सिंधी भगत लोली लोली पूज है आहे सिंधी मुश्क सिंधी किला है गिली गिली दिल में जी बसे ओ चुराए ये कलामती है माइंड दिल भर जिंदगी को हुजी रखई खुशबुदा यार पकवाए दुआ यार ठोट से ना
जगी लाल साईं जो प्यार बड़ी गाल साईं क्या बात है बड़ी वो हथ मथे करे नची हथ मथे करे वो
सिंधी तार झमट हिकिड़ो मिंट ही तबलो जेको वॼाए थो असांजो का इहो तव्हां अलाए केतिरनि सालनि खां पोइ ही तबलो ॿुधो हूंदो जीअं असां कणिक वटो खाईंदा आहियूं तीअं हे तबलो जेको ॾेखार पब्लिक खे ॾेखार तबलो ॾेखार भाई अटो ॾिसो हा हे बि लगाए दुकान ते अटो हेॾे सिंधी पाका हा असांजा सिंधी पाका बि थींदा आहिनि हेॾे वत बाणा बत बारा पाका कहिड़ा थींदा आहिनि हिन खे सम्झ यादि थी जगत में थी वेंदी आहे जोड़ी हा साईं हा हेॾे हुजे नालो त गुग नानक हे पाका असां जेको नालो इहो पाको ॿुधाईंदो सभु तव्हां दंगले जी वेंदो हुजे नानो त घुमदार कम हा नाले बिना न लॻा ऐं जेकॾहिं तव्हांखे ज़िंदगीअ में घुमणो आहे ज़ियारत करणी आहे त सिंध खां वधीक सिंध नदीअ खां वधीक ॿी काई ज़ियारत कोन्हे छो दुनिया में उहा कहिड़ी नदी आहे तव्हांखे ख़बर वरी बि पुछां उहा कहिड़ी नदी आहे जंहिंजे नाले ते क़ौम आहे जंहिंजे नाले ते संस्कृति आहे जंहिंजे नाले ते भाषा आहे ऐं जंहिंजे नाले ते असांजो इष्ट देव झूलेलाल जो वरुण देवता जो आहे उहा आहे असांजी सिंधु जोरदार ताड़ी भाई ॿियो असांजी माता चवंदी हुई छो करे तो रीस मूर्ख तू पराए भाग सां के खाइनि सीरा उल्लू का डोडो साग सां पंहिंजे भाग सां चढ़िया बि चल चाल सावत जे हिकिड़ो मां दुनिया के सॼा थो अदा मां दुनिया जो ॾिठल आहियां ओ न दुनिया ई निकल आए न दुनिया खां निकल आया चमन था वियो चमन कुसजी अदा बराबर मां उठल आया कुठल आहे मुगल माया मोहब्बत में अगे मां ओए खे केर मारी दो अदा मां जीअर लिखा छुटल आया जीअर वारा पामरदा मां त मर लिखा छुटल आया वाह वाह फक़त हिकु यार जो नालो वठी रहो निरंशाला फक़त हिकु यार जो नालो वठी रहो मोहब्बत में मज़ो
ॿुधाए ॾे कलाम हे साईं कंवरराम साहब वाह वाह सिंध जा संत साईं वसण गोट साहब साईं टेऊराम साहब साईं वसण कोट साहब जिते अंश में वेठा आहिनि बाबा असांजा शाही है बाबा अरे बिगड़ी ओ बिगड़ी बिजी बनाए जा बिगड़ी बिजी बनाए जा रोई तेरा ये सुना जा भक्ता सुना हमारी सुना दीने इनो मत सुनाइयो बेटा बात कर भाई रागा में दीने रागा जिनको जाना तो बधाई तमा शाम बुधना कलाम बुधना ओ बदल जा जो आया मन जुमरा तू आया मन जुमरा तू पाए गीत कुछ के जाया मन जुमरा तू ये भगत में जेके पैसा मिलंदा आहिनि हां असां सभु विड़ाए खणंदा आहियूं पाण में त हे बि विड़ाए खणो हा ईअं वॾाई अचण हर वारा तुंहिंजो वचन नचारो आयस मत इंज दर ते भूखे जे सहारो सभई ईअं चवनि था आहे बसर शवाली मुंहिंजी बि झोल भरतू आहे मदद खाली ए पेड़ में शेर घुघरू रुठाई रहन पर हुजे ने भले प्यारे रंग सिया भले प्यारे रंग पर तड़ी भी हुजे ने हयाती आयो डांस सभई चओ झूलेलाल हाणे सभई हिकिड़ो पलाव खाओ सभई थी दियो मेरी मेरी म्यूजिशियन क्या बात है जबरदस्त हेलो मना अरदास तमा चई सघंदा हुन साईं खे ॿाॾायूं था त झोल खणी हे मुंहिंजा अमर ॾेर आला सभिनी जे घर में सुख शांति बख़्शिजे सिंधी जिते बि हुजनि बाग बहार हुजनि सभिनी जा साईं भंडारा भरपूर करे हाणे मेरी पलाओ जे आई आ बेटा आमद खाली करे दर्द तुझा सुर मैया झूलना ये राष्ट्र सिंधी भाषा के विकास वधाइण ईश्वर कार्य करे रहे सभई भागीदार असां दादा घनश्याम दास वीरेंद्र जी रवि टेकचंदानी जी असां तुलसी साहिबा जी गए सुब्रमणी साहब रवि टेकचंदानी क्या बात है क्या सभई भागीदार
धर्म शर्मा जी रजी अजे मेरे पगैया बाबा जागोया माता में जेके भी न जाए टकाए सबनी जी धर्म शर्मा जी रजी विश्व सिद्धि सम्मेलन 50 साल का को हिंदियो ये दादा हमारे माता जमा तो हर साल लगे हां सबनी बनवाना सबने बोलो कना दादा के ऐ संग बख्श जा झूला से ऐ शक्ति बख्श जा जो तवाजा झूला जा मेरा नहीं ये सिद्धि माशा जो वादा है ये सम्मेलन रखना सदाई सबनी जी धर्म शर्मा जी ने एक बना सिंधु सीनियर सिटीजन अकोला में हाल है जिते सभी मां ने मिली करे रुआ यहाँ शांत लाल में दमे लगाना रुआ यहाँ का मान में रुके जल्दी मिले यो सिद्धि की जो है तो सपनों साकार कर जाना आज जगदीश राम के लिए भी रह जी अच्छे मंजर आए हे वसंत होते जाते आ सदाई जैसे कार कर बंगला जाते हटे जीरो